बात की जाए तो विशाल कालीरामन और बजरंग पुनिया जो मामला है, पेट्रोल ना देने का मामला है, लगातार तूल पकड़ने लग रहा है। और एक भीड़ आपने देख पा रहे होंगे, जो हिसार के क्रांति भवन पार्क में भीड़ इकट्ठा हुई है और ज्ञापन देने की तैयारी कर दी है। आम आदमी पार्टी के प्रवक्ता हमारे गेल मौजूद है मनोज राठी, जो अपना समर्थन देने के लिए इस भीड़ के अंदर मौजूद है। बातचीत आपकी कराऊंगे। नमस्कार राठी साहब। नमस्कार जी भाई साहब। बात करी जाओ तो कल बजरंग पुनिया लाइव आवा है और एक बात कही, जो विशाल कालीरामन था, उसने स्टैंड बाई खातर अपना वो दिया था, जो ट्रायल दी थी, तो स्टैंड बाई में था और स्टैंड बाई में रहेगा। भाई बात सुन ले, आज का दिन तो दादा पाक रहा है कि मैं कह दे, बिना हड्ड की जीभ है। मैं भाई ने कहूँ था, उस दिन तो जीभ फेंक रहा था जब उड़े बैठा था धरने पे। वो आप बरगे, म्हारे बरगे भाइयां ने सपोर्ट करके भाई को ऊपर ठाया और वो एक जीत हासिल करवाई। अब किमें कह ले, देखो हक तो जायज बात करांगे, हमने ना पुनिया की रोटी खा रहे, ना हम खा रहे विशाल कालीरामन की। भाई जो जायज बात होगी वो कहांगे। भाई पहलवान है, लड़के जाना चाहिए। अरे यार, उड़े लड़ाएगा, उड़े को कलाबाती खा के थोड़ी उल्टाना है। और जब दो पहलवान आड़ा लड़ेंगे तो बेस्ट लिकड़ के आओगा और बेस्ट को जाना चाहिए। यो देश का सवाल है, देश के लिए मेडल लाने का मामला है, यो किसी के घर का मामला थोड़ी है। इसलिए हम तो इस बात में खड़े हैं भाई, सही के सेती खड़े हैं। आज विशाल कालीरामन सही है, अगला नु कुश्ती कराओ और जो सही है चले जाओ। और मैं तो दाद दूंगा भाई इनके बुजुर्गां की, गांव वाला सिसाल आ गया, मैं तो कोई झोटी धर दी किसी ने, किसी ने 21 लाख रुपये धर दिए। मैं तो कहूँ फिर भी अगर बजरंग पुनिया नहीं आवे है तो सांप दिखण लग रहा, डर रहा है भाई। उसने चैलेंज एक्सेप्ट कर लिया और कह दिया है, जो एशियन गेम है वो खेलने के बाद मैं आऊँगा, इनाम बरकरार रखियो, कदे इनाम देने वाले पीछे ना हट जियो। क्यों, पहले बुआ आगे जा रहा है, पहले आ जाएगा, पहले क्या कर रहा है? अरे बेरा पटा है, एशियन गेम में तो वो जाओगा जो जीतेगा। रोला तो सारा एशियन गेम का है। घणा स्याणा कोनी बण्या करे बजरंग भाई, सारी दुनिया ने बेरा है। हम तेरे साथ खड़े थे पहले भी न्याय की लड़ाई में, और आगे भी दिक्कत आई तो आगे भी खड़े होवांगे अगर हमारी माण बेटियां की कोई बात आई तो। लेकिन कोई बात हक की होगी तो कह देंगे आपके माध्यम से, चाहे बजरंग पुनिया और चाहे कोई लाट साहब हो भाई साहब। कल ने विशाल कालीरामन गलत काम करेगा उसने कह देंगे, कल ने कोई और गलत काम करेगा उसने कह देंगे। लेकिन ये बेहुदा बातां मानी जानी कोनी। मैं तो साफ कहूँ भाई, मैं पाछा आऊँगा, पहले आऊँगा, क्यों भाई? इब के दिक्कत है? ये मामा के जा रहा है, आज सवेरे करा देंगे गेम, रोला खत्म है, आधा घंटा का खेल है सारा। कोई हाड़ा 6 दिन लगने हैं, कोई क्रिकेट थोड़ी है, 5 दिन में फैसला होगा, 10 मिनट में फैसला आ जाए और रोला खत्म। सीधी सीधी बात कहनी है। और जब बात की जाओ तो उन्हें लाइव आके जो पत्रकार साथी हैं, जंतर मंतर लेके आज तक कवरेज करने लग रहे हैं, उनको भी ये बोला गया कि भाई आप लोग तो लेवे भोग किसे का, मुंह का आग अड़ा दो, किमें कोई किमें करे जाओ। वो भोग किसे का, मुंह का आग अड़ा तो वो जंतर मंतर में जिता दिए, नहीं तो सौदा है किमें कोन था। मैं तो एक बात कहना चाहूँगा, पत्रकारों के कारण जीत हुई है। विशाल कालीरामन को न्याय मिलना चाहिए। बजरंग पुनिया और को विशाल कालीरामन ने और म्हारे जैसे सभी लोगों ने समर्थन दिया था, और वहाँ आप जैसे पत्रकारों का अहम रोल था। और मैं तो एक बड़ी बात बताऊँ भाई, बजरंग पुनिया नहीं चाहे उसने ना दिखो, लेकिन उस टाइम पर तो जितने यूट्यूब वाले थे ना, उनके पीछे बजरंग पुनिया तौलिया लेके हांड्या करता भाई, पानी मारता। और इब तो चाहे वो किम्मे कह लो, कांडा गया उसका लिकड़। और मैं तो फिर कहूँ बजरंग पुनिया ने, वो भाई साहब उड़े हांडे वे बदमाश सारे के सारे, फिर कदे चपेट में आ जाएगा, फिर उसने आना तो म्हारे धोरे पड़ेगा, और हमने शर्म के मारे फिर उसका साथ देना पड़ेगा भाई साहब। मैं तो बार बार उसने इसी बात की सलाह दूँ कि सद्बुद्धि आ जाए तेरे में, भगवान करे, और तू अपने घरां बैठ जा, और यो छोरा जाया हुआ, क्योंकि हक इसी का बने है जान का एशियाड गेम में। हम तो हक की लड़ाई लड़न खातर आ रहे हैं, हक की बात करन खातर आ रहे हैं। हम किसी के पक्ष में नहीं है, हम तो सच्चाई के पक्ष में भाई। बजरंग पुनिया ने एक बात कही कि भाई आप लोग हो और हैं जो समर्थन देने आ रहे हैं, वो हमें बदनाम करने की प्रयास कर रहे हैं। सिर्फ उनका उद्देश्य कुछ नहीं है, होना जाना कुछ नहीं है, लेकिन सिर्फ और सिर्फ मन्ने जो बदनाम है जनता में, वो करने लग रहे हैं। अच्छी बात करे भाई, सौदा है किमें नहीं बदनाम करने, के सौदा है, क्यां का बदनाम करे थे? अरे सीधी सीधी बात है भाई, कुश्ती लड़ ले, चला जा, बदनाम का के रोला होता है? तो घुमान लग रहा है बात, मैं तो बताऊं साफ, लालच आ रहा है उसके। और वो धरना इसी बात के लिए दिया था कि बिना ट्रायल, बिना उसमें जाना है उसने, साफ बात है। देखो, अब तो एक बात और, उसने नाश कर लिया आपका, बजरंग पूनिया ने नाश कर लिया। मैं सोचूं था मंत्री मंत्री बनेगा, चपड़ासी नहीं बन सकता वो। मैं तो सोचूं था यो मंत्री मंत्री बनेगा आगे, लेकिन समाज में उसने यो घटिया और घिनौना काम करके गलत काम करया और सारी उम्र दंड भुगतना पड़ेगा बजरंग ने। आज या मेरी बात नोट कर लियो भाई, बात सुन लियो, जो जिंदा आदमी है बजरंग की कदे कोई मदद नहीं करेगा, जो जिंदा आदमी है। और जो वह आदमी सही है, वो आज हर आदमी के सेती खड़े। मैं तो एक बात कहना चाहूँगा, मैं तो एक बात कहना चाहूँगा, चाहे विशाल और चाहे कोई और भाई खिलाड़ी हो, जो हक की बात जिनकी है उनके साथ खड़े हैं। और ये भाई बात सुन ले, आज जमा नाजायज कर रहा बजरंग पूनिया। और मैं तो आपके माध्यम तै कहना चाहूँ, छोटे भाई, किमें ना बिगड़्या है भाई, बेटी बाप का ऐसा है, अभी भी अपना उल्टा पैर पसार ले, डाकम डाक हो जा, बेरा हारैगा। अर जै हार गया ना उड़ै, फेर के बणैगी भाई? अगला रिजल्ट सोच ले, जै हार गया तो फेर के बणैगी? गाम में कोन बड़ण दे। बाट देखें भाई, चिंता ना करै बजरंग भाई, साफ बात है। चैनल के माध्यम से हम तेरे धोरै फोन फान करें तो ठावै कोनी, बैरी का हाड है, तो चैनल के माध्यम से कह द्यां के भाई सुण ले, आणी जाणी कोनी। अर बाळकां का हक नी खाया कर यार, तू तो भतेरा तेरा जुगाड़ हो गया, पिछड़े पाछड़े मोटे आगे, नौकरी नाकरी भी ठीक मिल रही है, और वो अवार्डी उर्डी भी हो लिया, तो छोड़ दे पंडा ये भी इसका, क्यों पूंछ पकड़ रहा है इसका? आणी जाणी कोनी अण बातां में। अर ये युवा खिलाड़ी हैं, अण भाइयां नै आगे बढ़ण दे, आशीर्वाद दे और समाज में अपणा मान सम्मान बरकरार राख, नहीं तो भाई यो समाज है ना बाहर फेंक देगा, हुक्का पाणी बंद कर देगा। अगर नहीं मान्या तो यो काम भी यो समाज करण आळा है। जी, धन्यवाद। भाई, बात की जाओ तो बीएलडी अखाड़ा, जो कि बाबा लाल दास अखाड़ा है, उसके कोच म्हारे गेल मौजूद हैं, अंतिम पंघाल के कोच। बात करी जाओ तो कल जब बजरंग पूनिया लाइव आए थे, सीधे तौर पर आरोप लगाए गए थे। बातचीत आपकी करां जी, नमस्कार। नमस्कार भाई साहब। बात करी जाओ तो चार बात आप बताण लग रहे थे, चार सवाल आप बताण लग रहे थे, बस चार सवालां का जवाब दे दे बजरंग पूनिया। उसने कहा कि भई ये चार सवालां का जवाब पंचायत के बीच में दूंगा, कर न्यू सोच रहे हो मैं चुप बैठा हूँ। या बात तो मैं एक दिन पहले लाइव आके नै भी कह गया था, जद जींद में पंचायत थी, ओड़ै आया तो कोनी भाई वो। आप भी गए होगे पत्रकार सारे, आया उस पंचायत में, मैं जवाब लेण गया था इस पे, जमा नहीं आया। अर फेर कहे यू पंचायत करके ना, मैं जवाब लूँगा, कद्दे भी आ जाइए, तेरे जो कोनी, अगर बिल में बड़ जाएंगे। जो बात साची है वो कह रखी है। धराना तक इसने बेच रख्या, आदमियां नै यू नहीं मानदा, पंचायत नै यू नहीं मानदा, मंदिरां नै यू नहीं मानदा, गौ माता नै यू नहीं मानदा। ले किसे पर ठा दे आंगली। अरे तू वह तो नकली है जिस पर तू आंगली ठाण लाग रहा, तू सही है के? तू भी तो एक बार का हक मार के जाण लाग रहा है। अगले सही है, इसका बोलती बंद करी थी, जिस पर भी इसने आंगली ठाई थी, उनने इसकी बोलती बंद करी थी, सारे प्रूफ दिए थे। यो तो बेशरम आदमी फेर आके नै, लाइव आके नै कह दे फलाणा नू धकड़ा नू, ये इससे बड़ा बेशरम आदमी कोनी भाई। कोच साहब, बात करी जाओ तो दिल्ली जंतर मंतर का जो धरना है, खत्म होए लंबा टाइम हो लिया, और तो इल्जाम आप लगाण लग रहे हो कि भाई अंतिम पंघाल तब है, गलत आरोप लगा दे बृजभूषण के ऊपर। ये बात आपने कही थी भाई, ये बात बजरंग पूनिया ने आप ती कही है, लेकिन आज ये इन बातां का जिक्र हो रहा है, उस समय क्यों नहीं होया? भाई, उस पर ये बात बतावांगे उसने, भाई किस खातर रही थी, कही थी, वो पंचायत में पूछेगा उस दिन बता देंगे कि इस लड़की के बारे में यू कहता। मेरे तो कोच भी भेजे इसने दो, वो इसे पे पूछांगे। यो असल तो आणा ए कोनी, आवर तो उसे दिन आजे रे पंचायत में। यो भाई सरासर ड्रामा कर रहा था, या भीड़ कट्ठी ना होवे, ज्यां तो लाइव आया था। और यो एशिया की ट्रायल ना तो पाछे नू कहे मैं स्वीकार कर लूँगा, इतना दम है तो पहला कोनी लड़दा। एशिया की ट्रायलां खातर तो रोला है यो, ओड़े चल्या जाएगा तो फिर के रोला रह गया? एक बात बिल्कुल बोली कि भाई जो इनाम धरण वाले लोग हैं, जो इनाम धरण लाग रहे हैं, करोड़ों का इनाम धर दिया भाई, वो इनाम वाले भाजियो ना, मैं एशियन गेम खेल के चैलेंज एक्सेप्ट करूंगा और इनाम लेके भी जाऊंगा। अरे भाई, एशिया खातर, ट्रायलां खातर यो इनाम दे रख्या है, जो जीतेगा वो एशिया में जाओगा। यो तो के मेरे को आओगे, यो तो इतना नकली आदमी है। पाछे देख गुमराह करण लाग रहा है। ट्रायल का एक भी शब्द इतनी ले आ, मैं लड़ के जाऊंगा या करके जाऊंगा। यो तो सरासरी विशाल का हक मार के जाण लाग रहा है। और समाज इस ते बहुत बड़े सवाल पूछण लाग रहा है। और ज्यां तो दबाव बण्या है, और ज्यां तो लास्ट थोड़ा जल्दी है भाई साहब, हमने थोड़ी हो गया भाई, धरना पे भी जाना है। ना, ये प्रदर्शन हमारा शुरू हो गया भाई साहब। शुरू हो गया भाई, आगे बड़ा फैसला लेवांगे। बिलाल भाई, जो प्रदर्शन चल रहा था, अपना पहुंचाण खातर कोर्ट में मीडिया के बारे में भी इसने गलत कहा है, मीडिया का दम भी इसने दिखाओ, अगर मीडिया में ताकत के हुआ है, थारा बारे में भी उसने गलत बोल्या कल, वो भी दिखाओ। भाई, फिलहाल आपने धरना दिखावांगे, जो हिसार कोर्ट वहाँ पहुंचने लग रहे, लघु सचिवालय के अंदर अपना जो कि ज्ञापन देने जाने लग रहे हैं, तो हमने क्या मानना है कमेंट करके बता दियो और वीडियो ने ज़्यादा से ज़्यादा शेयर कर दियो। इसे गेल अपनी वीडियो ने विराम दूँ। जय हिंद, जय भारत।